उड़ी बाबा, अरे घर में साग भाजी नहीं है, इसी बात का तो दुख है रे। साला मैं जाऊंगा तभी इसको एकदम ना ताते तात रांधेगा। ले जा जल्दी जा, काकी ह एकदम मुंह ल फार के तोर रद्दा देखत होही। उड़ी बाबा, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, आज क्या होगा? एकदम बेशरम के सूटी सूटी में तो नहीं सोटियाएगा, या लहंगा रहना पड़ेगा। ले कांदा, ले कांदा, जिमी कांदा, सुरंग कांदा, केवट कांदा, ले कांदा, ले कांदा, ले कांदा, ले कांदा। हैं? ये गांव का आदमी मन ला बेंदरा चाब दे का रे? कोनो नी निकले, आदमी त आदमी, इहाँ कुकुर घलोक नी दिखे। ले कांदा, ले कांदा, अरे कोनो त आवा, कांदा ले लो। अबे साला, तेरा आँख नहीं दिखता क्या रे? तोल गचकाहूँ नहीं सारा, तोर बाप के सड़क हे तेन में मनमर्जी टाइप के रेंगत हस। उड़ी बाबा, साला बाप वाप को उपटता है बे। सारा बोजर्रा, साला वाला किबे नहीं कुटकुटा देहूँ, बता देहूँ तोला। मेरे को कुटकुटा देगा साला, मेरे को। हाँ रे गिजगिजहा सारा। उड़ी बाबा, मेरे को गिजगिजहा बोलता है साला। तू गिजगिजहा, तेरा ममा दाऊ गिजगिजहा। सारा खसवाहा, मोर ममा दाऊ ल किथस रे, तोर ममा दाई ल मुसवा लेगे। उड़ी बाबा, साला मेरा ममा दाई को मुसवा लेगेगा बोलता है बे, टेटका मुड़ी का। ते सारा सूरा मुड़ी के, केछवा मुड़ी के। उड़ी बाबा, साला तुम मुझको सूरा मुड़ी बोलता है बे, गेंगरवा टाइप के आदमी। सारा खसवाहा, ते मोल गेंगरवा किथस रे, घिंडोल मुंह के। उड़ी बाबा, साला घिंडोल मुंह का बोलता है बे, पड़वा टाइप के आदमी। सारा भैंसा टाइप के आदमी, मोल पड़वा किथस रे। एक तो बिहिनिया ल काखर मुंह देख के निकले होते, एक मुड़ी कांदा ह नी बेचा है। उड़ी बाबा, ये कांदा किसको बोलता है बे, पड़वा टाइप के आदमी? ये जिमी कांदा काला किथे तेला नी जानस रे, उड़ी बाबा। नको रे बाबा नको, हमको नहीं पता ये जिमी कांदा किसको बोलता है। उसनो रे सारा ला डबकत पानी में, ते जिमी कांदा काला किथे तेला नी जानस जी। अबे साला, मेरे को पता रहता मैं तेरे को पूछता बे। पूछो रे सारा ला, ये जिमी कांदा काला किथे तेला नी जाने है भाई। जिमी कांदा काला किथे संगवारी हो, कमेंट में बताओ तो। उड़ी बाबा, साला मेरे को पूछेगा बे। नहीं, पूछो नहीं सारा, तोल कोप्पर असन घिल्लात जिमी कांदा खने बर लेगहूँ। उड़ी बाबा, ये कोप्पर असन घिल्लात किसको बोलता है बे? का बताओ रे, तोर दाई डौका ल किथे। उड़ी बाबा, तोर दाई डौका, तोर दाई डौका किसको बोलता है बे? आहा, का बताओ रे, कैसे टाइप के आदमी बे? वो बस वाले ल किथे, बस वाले ल देखबे ना, तहन मोर दाई डौका आत किबे। अच्छा, उसको तुम लोग तोर दाई डौका बोलते हो? हम लोग बस बोलते हैं, बस। तुमन कहीं का और भैया ते में ले जा, मोर दिमाग ला खराब झन करे, का कनी कांदा ल बेचन दे मोला। उड़ी बाबा, साला मैं तेरा दिमाग खराब कर रहा हूँ, मैं तेरा कांदा लेने आया था, तू मेरे को ठोक दिया साला। हाँ, त अंधरा कनवा मोरो बर रेंगबे त ठोकाबे नहीं बचबे, मैं हरो तो बचा दे साला, दूसर रीति ते आल पाल पेल देतीस। साला मैं अंधरा कनवा टाइप का रेंगता हूँ, तू रेंगता है साला, मेरे को ठोक दिया। ए रे भैया, ते जाबे, मोर कांदा उंदा ल बेचन दे गा, ते जा। ये जिमी कांदा क्या काम आता है? ते जिमी कांदा का काम आथे, हुल नहीं जानस? उड़ी बाबा, ये जिमी कांदा क्या काम आता है, मैं नहीं जानता। ए, जिमी कांदा ले लेगबे तुम्हर घर में, अउ एकर छिलका छील देबे, अउ छिले के बाद ना अच्छा सील लोढ़ा म पीस देबे, पीसे के बाद ना तोर बोर्री म छाप देबे सारा। उड़ी बाबा, इसको बोर्री म छापने से क्या होता है? अब मैं कतको बताहूँ, तेला तेल नहीं जानते हैं। एला लेके जा अउ लेके ट्राई करके देखबे। तो मेरे घर तो सील लोढ़ा नहीं है बे, मैं किस में पीसूंगा? अरे काखरो घर तो होई, उखरे में पीस लेबे अउ पीस के मस्त बोर्री में छाप छाप ले छाप देबे। उड़ी बाबा, अरे मेरे पड़ोसी घर है, मैं उसी घर में पीस के छापूंगा। ता देव एक आध मुड़ी कांदा। हाँ, दो मुड़ी दे दो, दो मुड़ी। उड़ी बाबा, आज तो मेरा भाई जिमी कांदा को देख के खुश हो जाएगा। कितने रुपए का आता है एक मुड़ी कांदा? ये 40 रुपया एक मुड़ी कांदा के। ओ, भारी सस्ता है यार। सस्ता रात कहीं रात तोला लेगना ही नहीं त लेग। चलो, आज तो हम जिमी कांदा खाएंगे, कुचुम कुचुम कुचुम। जा सारा, खसर खसर खजवाही ना, तब जानबे। अरे, कहाँ जाथस गा कका? अरे, तुम लोग एकदम लगे हाथ चीन डारे रे। मैं सोचा नहीं था कि मुझे एकदम देखते साथ चीन डारेगा करके। वाह, तोला नहीं चिनबो गा, एके संग चिर्रा ल भूंज भूंज के खान ते हा। उड़ी बाबा, साला वो दिन का याद झन दिला, वो दिन का सुरता आता है, मुझे शहर जाने का मन नहीं लगता। कहाँ ते गांव छोड़ के वहाँ शहर जाथस निपोर, मस्त गांव रहितेस, रोज मस्त चिर्रा ल भूंज भूंज के खातेन ते हा। उड़ी बाबा, अरे बुद्धू हो, डौकी लइका लोग को भी देखना पड़ता है। यूं चिर्रा भूंज भूंज के खाने से डौकी लइका नहीं चलेगा। हाँ, हाँ, बात तो सही कहाथस कका, लेकिन ये पीछू कोती का धरे हस गा? उड़ी बाबा, अरे मैं कुछ नहीं धरा हूँ। पाको, ये मोला लगथे या शहर ले कहीं कुछ लाए तेन ला लुकावत तइसे लगथे। देखा ना गा कका, का धरे तेला, एकदम लुकावत हस। उड़ी बाबा, साला तुम लोग ना एकदम जिछुट्टा टाइप का हो। साला तुम लोग का ना ये बचपन का आदत है, अभी तक नहीं छूटा है। अरे देखा ना निपोर, का धरे तेन ला। उड़ी बाबा, ये जिमी कांदा है रे, इसका आज ना साग भूंज भूंज के खाना है। अरे दादा रे, अतेक तोर कांदा ल झटक लेबो गा, तेन में एकदम लुकावत हस। उड़ी बाबा, तुम लोग का ठिकाने नहीं है, साला जिछुट्टा लोग, झटक तक लेओगे। चल ना हमर कोठार में, कतना कांदा खाबे ते, चल तोल खन के देहूँ। उड़ी बाबा, साला पहले बताना था ना, मैं अभी इसको लगिहात ले डारा। ले डरे त जा खा कांदा ला। उड़ी बाबा, साला मेरा तो ध्यान उड़ गया रे, इसको लेगूंगा तभी रांधेगा। ओहो, साला तुम लोग के चक्कर में ना आज फिर डौकी के साथ महाभारत चलेगा। अरे, त तुंहर घर में अउ कहीं साग भाजी नहीं है गा, कका? उड़ी बाबा, अरे घर में साग भाजी नहीं है, इसी बात का तो दुख है रे। साला मैं जाऊंगा तभी इसको एकदम ना ताते तात रांधेगा। ले जा जल्दी जा, काकी ह एकदम मुंह ल फार के तोर रद्दा देखत होही। उड़ी बाबा, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, आज क्या होगा? एकदम बेशरम के सूटी सूटी में तो नहीं सोटियाएगा, या लहंगा रहना पड़ेगा। बेशरम के सूटी में सोटियाए, कहीं के सूटी में सोटियाए, हमन ला का करना है, कैसे रे? तो संगवारी हो, जय जोहार, राम राम। आज के वीडियो हा कैसे लगिस, ओला कमेंट में बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर देहू। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम ला लेथन, त अपन अपन नाम ला ध्यान से सुनो संगवारी हो। हरिशंकर वर्मा हथखोज से, विनय कश्यप जांजगीर से, जितेंद्र सुनीता बसवार राजिम से, तुलेश वर्मा कुसमी से, एसके यादव, ममता वर्मा, आशा वर्मा नागपुर से। रुको रुको, अउ बचे संगवारी मन के नाम लेके, तो अउ सुनो संगवारी हो। विमल मरावी सयाल मलाजखंड से, भुवनेश्वर निर्मलकर, भुवनेश्वरी, देव दुर्गेश, वैष्णवी निर्मलकर तिलईकुड़ा बेमेतरा से, भीषम धिवार बरौंडा से, रूपराम देवांगन कवर्धा से। तो अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।